बाबा की जय। संत मिलन को चाहिए रे भाई, तज माया अभिमान हो। जो जो पग आगे बढ़े रे भाई, कोटिन यज्ञ समान हो। अजी कोटिन यज्ञ समान होत है, साहेब की जय जय, होत है साहेब की जय जय। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम साहेब। यहोर मन बजा दियो डंडा, यहोर मन बजा दियो डंडा। सत्य नाम के भजन करे से मिल जाही सब हंसा। सत्य नाम के भजन करे से मिल जाही सब हंसा। पियो रे भाई अमृत रस प्याला, पियो रे भाई अमृत रस प्याला। सत्य अमृत बरसाई दियो हो महतू के लाला। सत्य अमृत बरसाई दियो हो महतू के लाला। जपो रे भाई सत्य नाम गाथा, जपो रे भाई सत्य नाम गाथा। सत्य लोक बर जावत हंसा, मिले सब संसा। सत्य लोक बर जावत हंसा, मिले सब हंसा। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु बाबा तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु बाबा तैं अमृत ज्ञान। सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु बाबा तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु बाबा तैं अमृत ज्ञान। ये अमृत ज्ञान बाबा, अमृत ज्ञान गा, अमृत ज्ञान। हे अमृत ज्ञान बाबा, अमृत ज्ञान गा, अमृत ज्ञान। हे अमृत ज्ञान बाबा, अमृत ज्ञान गा, अमृत ज्ञान। हे अमृत ज्ञान बाबा, अमृत ज्ञान गा, अमृत ज्ञान। सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु बाबा तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु बाबा तैं अमृत ज्ञान। हाँ, सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे साहेब मोला तैं अमृत ज्ञान। जनम जनम के बाबा हवं अज्ञानी गा। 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 हवं अज्ञानी बाबा, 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 हवं अज्ञानी। सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान। बाबा मोला तैं अमृत ज्ञान। सुना दे गुरु बाबा तैं अमृत ज्ञान। मोला बाबा तैं अमृत ज्ञान, सुना दे गुरु बाबा तैं अमृत ज्ञान, सुना दे गुरु बाबा तैं। जब ला मैं हा जाने बाबा तोरे महिमा गाथंव गा। जब ला मैं हा जाने बाबा तोरे महिमा गाथंव गा। हाँ, जब ला मैं हा जाने बाबा तोरे महिमा गाथंव गा। जब ला मैं हा जाने बाबा तोरे महिमा गाथंव गा। हाँ, तोरे महिमा गाथंव गुरु, तोरे महिमा गाथंव गा। हाँ, तोरे महिमा गाथंव बाबा, तोरे महिमा गाथंव गा। हाँ, तोरे महिमा गाथंव गुरु, तोरे महिमा गाथंव गा। हाँ, तोरे महिमा गाथंव बाबा, तोरे महिमा गाथंव गा। हाँ, सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान, सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान। हाँ, सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान, सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान। ये अमृत ज्ञान बाबा, अमृत ज्ञान गा, अमृत ज्ञान। हाँ, अमृत ज्ञान बाबा, अमृत ज्ञान गा, अमृत ज्ञान। ये अमृत ज्ञान बाबा, अमृत ज्ञान गा, अमृत ज्ञान। हाँ, अमृत ज्ञान बाबा, अमृत ज्ञान गा, अमृत ज्ञान। सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान, सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान। हाँ, सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान, सुना दे बाबा, बाबा तैं अमृत ज्ञान, सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान, सुना दे बाबा मोला तैं अमृत ज्ञान, सुना दे गुरु मोला तैं अमृत ज्ञान, सुना दे गुरु बाबा तैं अमृत ज्ञान। रागी भैया। हाँ जी। आज देख तो महंगू दास बाबा के घर में गा। हाँ जी। आज बड़ा प्रेम के साथ में। हाँ जी। आज अपन बिहाव, बेटा के बिहाव करा के अपन घर में सुंदर बहू लाए हवे गा। वाह जी, आ भैया। ओ बहू ला करके। लाए हवे जी। आज देख तो महंगू दास बाबा हवे तिहा गा। हाँ बाबा। आज एक मन के आगर में अपन घर में बड़ा प्रेम के साथ जीवन यापन करत हवे। जय होवय जी। ये डहान। हाँ बाबा। दाई करुणा हवे ते गा। हव जी। आज देख तो बहू ला जइसे घर में लाथे। लाए हवे जी। बहू ला बहू नहीं भैया, बल्कि आज घर में बेटी समझे हवे दाई। वाह जी, या भैया। रागी भैया। हव जी। आज दाई करुणा हवे तेन हा। हाँ भैया। आज बहू हवे तेला बहू नहीं समझे गा। हाँ गा। सती सफरा हवे तेहा गा। वाह जी। आज दाई करुणा हवे तेला। वाह जी। आज वहाँ पे भैया देख तो अपन सास ला सास नहीं समझे दाई। या जी, या भैया। ओ महतारी माने गा। ओला महतारी के दर्जा देवे गा। जब दाई सफरा जब घर में आइस ना। आय हवे बाबा जी। तो गांव के नगर निवासी, गांव गिरौदपुरी के मन हा। वाह जी। आज महंगू दास बाबा के घर में बहू आय हवे। आय हवे कहिके जी। आज गांव के नगर निवासी ओकर घर में प्रेम के साथ बैठे बर आवे गा। आवे भैया, ओकर या भाव ला देखे बड़ा खुश होके जावे भैया। जब घर में आवे गा। आवे गा। दाई सती सफरा हवे तेन हा। वाह जी। गांव के कोई नगर निवासी आवे तेला। बड़ा आदर के सम्मान के साथ में बैठारे लगे हवे बाबा जी। अउ बैठार करके। हाँ भैया। जब तक के घर में भोजन पानी ओला खवा नहीं लेते भैया। हाँ जी, हाँ जी। आज सती सफरा हे ते ओला विदा नहीं करे गा। जय होवय जी। आज ओकर आ भाव ल गांव के नगर निवासी जब देखे ना। हाँ भैया, गली गली में वो बहू के चर्चा होवय गा। वो दाई सफरा के शोर होवे गा। जय होवय जी। वो गांव के नगर निवासी हवे ते मन हा। हवय जी। आज महंगू दास बाबा हे तेला खोर गली में जावे त वहाँ पे बोलत हवे दाई। का बोले हे बाबा? महंगू दास बाबा। हाँ जी। आज तोर घर में बहू आहे बाबा। हाँ जी, हाँ जी। अइसन बहू संसार में देखे, लेकिन तोर बहू कस नहीं देखे बाबा। ओ, साक्षात तो लक्ष्मी के स्वरूप हे बाबा। लक्ष्मी के रूप में आज बेटी ला हस बाबा। हव जी। यदि तोरे बहू कस हमरो घर में बहू आ जाती। आ जाती बाबा जी। तो घर में आज नाना प्रकार के दुख पावत हन, ते दुख नहीं पातेन बाबा। या जी, या भैया। जब ये बात ला महंगू दास बाबा सुने ना, मन गदगद हो जावे गा। मन गदगद हो जाएगा। जय होवय जी। महंगू दास बाबा मने मन में सोचे, हव गा। आज अइसे का करम ला करे रहेंव बाबा। हव जी। ये मोर घर में आज अइसे बहू आय हवे। आय हे दाई वो। जेकर आज चर्चा ला गली खोर में गांव के नगर निवासी गावत हवे दाई। हे सतगुरु, अउ ये रिश्ता ला सदा बनाए रखबे मोर घर में। ये डहन भैया। हव जी। जैसे सती सफरा घर में आथे। आथे बहिनी। आज देख तो भैया, बड़ा प्रेम के साथ जीवन यापन करत हवे। जय होवय जी। लेकिन का होवत हे तेला नहीं जानत भैया। हाँ भैया। सती सफरा हे तेन हा। या भैया जी। शादी होके घर में तो आए जरूर हवे। आए रथे दाई। लेकिन घासीदास बाबा हवे तेहा। वाह जी। आज ओ दाई से दूर दूर में रहे रहाय। आज भोजन बनाथे, सब ओकर हाथ के भोजन खाथे, वो बाबा ओकर हाथ के भोजन नहीं पावे दाई हो। अरे भोजन के भोजन भैया। हाँ जी। दाई ह ओला कहूँ एक गिलास पानी देवे ना। हाँ गा। घासीदास बाबा दाई के हाथ से पानी नहीं पिए गा। नहीं पिए बहिनी, नहीं पिए दाई हो। ये बात हवे तेला भैया। हाँ जी। सती सफरा मन में सोचत रहाय। हाँ बहिनी। लेकिन दाई सफरा का भोर होथे गा? का हो जथे भाई? देख तो दाई, मोर घर में अभी 10 गांव के सगा पहुना आए हवे। आए हे बहिनी। मोर घर में अभी सगा पहुना हवे। हव गा। गांव के नगर निवासी मोर घर में बैठे बर आवत हवे। आवत हवे दाई। एकर सेती मोर पति कहूँ मोर संग नहीं बोलत होही। नहीं बोलत होही बहिनी। एकर कारण मोर पति दूर में रहत होही। हव गा। अइसे मन ल बांध के। हव जी। वो सती सफरा ते जीवन ल गुजारे भैया। गुजारत हवे दाई। लेकिन रागी भैया। हव जी। अरे हर चीज के कोई सीमा होथे गा। सीमा होथे गा। 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 4 दिन, 5 दिन, हफ्ता 15 हो जाथे गा। अइसे अइसे महीना गुजरत हवे पंडित जी। जब समय लंबा हो जावे, हव। तब दाई सफरा हवे ते मन में सोचत हवे। जय होवय जी। देख तो दाई, आज मैं का करम ला करके आए हवं। आज मोर पति मोर हाथ के भोजन नहीं खावे, मुंह मीठ बोली नहीं बोले दाई वो। मोरो हाथ के एक गिलास पानी ला पी लेतिस कहिके सोचत हवं। कोनो डहर ले आतिस, महू ला एक भाखा पूछ लेतिस, बोल लेतिस, गोठिया लेतिस दाई। कोई डहर ले आतिस ते मीठ बानी मोर से हंस के गोठिया लेतिस कहिके सोचत हवं। हव जी। लेकिन अइसे मोर से का भूल होय बाबा? हव जी। जेमा मोर पति हवय ते वहां पे देख तो एक भाखा नहीं बोलत हवे। आज मने मन में गुने अपन मन के बात ला कोनो ला नहीं बतावे बहिनी वो। बात हवे ते धीरे धीरे समय बढ़त जाथे। हव जी। आ देख तो 15 के महीना हो जाथे गा। हो जाथे का जी। महीना के आ देख तो धीरे धीरे समय बढ़त जात हवे। हाँ जी, हाँ जी। सती सफरा हवे ते मने मन में सोचत हवे दाई। या जी। लेकिन पंडित जी, हाँ बाबा। वो मन के बात ला मन में रख लेथे। रख लेथे कोनो ला। काबर? हाँ जी। वो दाई ह सती नारी हरे। सती नारी हवे दाई। यदि घर के बात ला कहूँ बाहिर में जाके गोठियावत हवं, मोर घर के निंदा होही बहिनी। अब एकर सेती डरावे गा। हव जी। आज ससुर हवे तेहा। हाँ जी, हाँ जी। आज मोला बेटी बरोबर घर में पुतरी बरोबर रखे हवे दाई। चार जगह के बैठइया उठइया मोर पिता समान हवे दाई। आज मोर सास माता हवे तेन हा। हव गा। आज मोला बहू नहीं समझत हवे। नहीं समझे गा। आज मोला बेटी बरोबर बेटी बना के घर में रखे हवे। हव जी। जब दुख नहीं सहे भैया। हाँ, हाँ। कुछ दिन के बात हरे। हव जी। महंगू दास बाबा घर में नइ रहय। वाह जी। दाई करुणा घलो घर में नहीं रहय। हव जी। बड़ा प्रेम के साथ घर में भोजन पानी बना लेथे। बना लेथे गा। अउ घर में सती सफरा हवे तेन हा। जय होवय जी। घर के आंगन में बइठे रहय गा। हव बाबा जी। कुछ समय बाद में ओ दाई करुणा आथे जी। दाई करुणा हवे ते घर में आथे गा। अब वो सती सफुरा के ओकर सकल ला देखथे, मन उतरे रथे दाई वो। ओकर मन भटके रहय। हाँ जी। अउ दाई करुणा आके गा। हाँ बाबा। आज अपन बहू हवे तेला आवाज देथे। का कहाथे? बेटी। हाँ जी। ए सफुरा। का होगे दाई? एक घाव बोलथे भैया। हव जी। सती सफुरा कोई ध्यान नहीं रहय। हव जी। घर में कोन चिल्लाथे कर ध्यान नहीं रहय। हव गा। दाई करुणा मन में सोचथे, आज मोर बेटी ल का होगे हवे? का होगे हवे दाई? जब एक बार में नहीं सुने ना, हव जी। दूसरा आवाज देथे, ए बेटी सफुरा, ओहो। तोर धान कहाँ हे बेटी? या जी। दूसरा बार कथे तभो नहीं चिन्हे भैया। जय हो। जब ज्यादा त जोर के आवाज में चिल्लाथे, हव गा। ए बेटी, ओहो। तोर धान कहाँ हे बेटी? जय होवय जी। एक गिलास पानी दे देते बेटी, जोर से प्यास लगत हवे। जब सती सफरा सुने, जय होवय जी। धरा रपटा उठे भैया, अउ मुड़ ल ढाक करके। हाँ बाबा। आज घर के रसोई में जाके वहां से सुंदर एक गिलास पानी ला लेथे। ला लेथे जी। अउ पानी ला के हाँ बाबा। आज देख तो वहां पे अपन सास माता हे, ये ले माँ कहिके देथे भैया। जय हो जी। जब पानी देवे। हाँ बाबा। जब सती सफरा अपन बेटी के जब रूप ला देखे ना, हाँ गा। ओकर बानी सुने। सुने हवय बहिनी। पानी दे रहा तेला एक गिलास पानी वहीं रख देथे भैया। रख देथे गा। अउ रख के कहिथे, बेटी। हव जी। कोई दिन बेटी गली खोला आवत रहे मेहा। हाँ जी, हाँ जी। बेटी मोला हंस के सुंदर एक गिलास पानी देवत रहे बेटी। वाह जी, या भैया। लेकिन अइसे का बात हो गे बेटी? हो। जेमा तेहा तोर मन अतका उदास हवे काबर? मन कुम्हलाय हवे बेटी। लेकिन सास के बात ल सुन के जय होवय जी। सती सफरा छुपाए के कोशिश करथे भैया। हाँ, हाँ। माँ, मोर मन में अइसे कुछु नहीं हे, काबर अइसे सोचत हवस? नहीं बेटी, कोई तो बात होही। अगर तोर मन के बात ला मन में छुपाबे तो मैं कइसे जानहूँ बेटी? अगर ते मोला महतारी समझत होबे, तोर मन में जो दुख तकलीफ हे मोला बता दे सफुरा। अइसे का बात होगे बेटी, रोहन बोहन दिखत हे, बाल तक ल नहीं संवारे हवस बेटी। दाई। हाँ, हाँ। ते मोर कइसे पूछत हवस? हाँ, नहीं बेटी, मैं तोर मन के बात ल, पीड़ा ल समझत हँव। कोई तो बात हे बेटी, ते मोर ऊपर छुपात हस बेटी। अगर महतारी समझत होबे, त तोला बताए ल लगही सफुरा। आज वहां पे देख तो भैया, करुणा दाई हवे तेहा। हव जी। अपन बहू ल का बोलथे? का बोले हे? बेटी, यदि मोला महतारी समझत होबे, हव जी। त बेटी, मोला तोर मन के बात हवे, तेला बता दे। बता दे, बता दे। अउ कहूँ नहीं बताबे ये बात ला। हव जी। त बेटी, ये पानी ल दे हस ना। हव जी। आज के बाद तोर हाथ से पानी नहीं पियँव मैं। ओहो। अतका बात ला जब सुने। सुने हवय जी। ओ सती सफरा हे, जेकर मन हवे देख से आंसू गदगद गदगद गिरे दाई। या जी, या भैया। अपन सास माता खड़े तेकर ती जाके। हव जी। आज ओकर कंधा में अपन सर ला रख करके। हव गा। अउ कइसे कलपत हवे गा? जय होवय जी। अउ कइसे बतावत हवे? हाँ बाबा। सफरा माता सोचे, ओहो। अंतस के आंसू पोसे, देखो तो जोड़ी। ये जोड़ी हा ना बोलना हे। हाँ। ये सफरा माता सोचे, अंतस के आंसू पोंछे, के जोड़िया ना बोलना हे हो, के धनिया ना बोलना हे हो। हाँ, सफरा माता सोचे, अंतस के आंसू पोंछे, ये जोड़िया ना बोलना हे ना, ये धनिया ना बोलना हे ना। ये सफरा माता सोचे, अंतस के आंसू पोंछे, के जोड़िया ना बोलना हे हो, के राजया ना बोलना हे। हाँ, ये जोड़िया ना बोलना हे दाई। काला बतावँव दाई। जोड़िया ना बोलना हे ना। ये जोड़िया ना बोलना हे बहिनी, ये धनिया दाई मोर पूछत हे त बतावत हँव, सुन ले। हाँ, ये जोड़िया ना बोलना हे सैया हो, ये जोड़िया ना बोलना हे ना। ये जोड़िया ना बोलना हे बहिनी, ये धनिया ना बोलना हे। ये दे, सफरा माता सोचे, अंतस के आंसू पोंछे, ये धनिया ना बोलना हे ना, ये जोड़िया ना बोलना हे ना। हाँ। ये सफरा माता सोचे, अंतस के आंसू पोंछे, ये धनिया ना बोलना हे दाई, ये धनिया ना बोलना हे ना। रागी भैया। हाँ जी। अइसे वहां पे। हाँ बाबा। आज अपन सास माता तेला रो रो कलप कलप के बतावे। वो तो अइसे बता नहीं सके, लेकिन मन के बात तो ओकर जगह प्रकट करे हे गा। जब अतका बात ला सुने भैया। सुने हवे दाई। अइसे संसार में कोनो महतारी नहीं होही। हाँ गा। जे अपन बेटी के दुख ला सुन के भैया। हाँ जी। आज वहां पे आज बहू के दुख ला सुने। सुने हवे, बहू ला समझाए हवे जी। बहू के बात ला सुने, या देख तो भैया, दाई कर्मा के घलो आंसू गद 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 गिरे गा। वाह जी, वाह जी। सती सप्र कथे दाई। हव गा। ये बात ला तोला बतावत हवं मैं हा। हाँ दाई। लेकिन मोर बात ला विश्वास नहीं करते दाई वो। ते मोला पर घर लाहे त मोर घर के निंदा करत हे कहिबे दाई। दाई, यदि तोर बेटा ल एक गिलास पानी देथंव दाई। ओहो। आज मोर हाथ के एक गिलास पानी पानी ला नहीं पिए, नहीं पिए बहिनी। कोनो मेर ले आथे दाई। हव जी। आज सुंदर हेर के भोजन देथंव, मोर हाथ के भोजन नहीं पावे। नहीं खावे दाई। आज सुंदर मोर घर में पलंग बिछे हवे। हाँ जी। वो पलंग में सो जातिस कहिथंव दाई, वो पलंग में नहीं सोवे दाई। ओहो। आज मइके दाई। हाँ जी। आज नाना प्रकार के तन में लगाए बर। हाँ जी। सेंट लहाव, तेल लहाव। हाँ जी। ओला लगा लेतिस कहिथंव दाई, लेकिन नहीं लगावे। दाई, मत रो बेटी। ये जीवन ला कैसे गुजारंव, तेला मोला बता दे दाई। मत रो बेटी। अउ कैसे ढंग के गुजारंव मैं हा? जब ये बात ला सुने। सुने हवय जी। आज सती सफरा के बानी सुने दाई। जब सुने त का बोलत हवे? का बोले हे? जानथस? कैसे? ये जीवन ला कैसे तारंव मैं बाबा, जीवन ला कैसे तारंव। हाँ, जीवन ला कैसे तारंव मैं बाबा, जीवन ला कैसे तारंव। ए जीवन ला कैसे तारंव मैं दाई हो, जीवन ला कैसे तारंव। जीवन ला कैसे तारंव मैं दाई, जीवन ला कैसे तारंव। हाँ, मोला मिले हवे कुबाचा पति, जीवन ला कैसे तारंव। मोला मिले हवे दूजा का पति, जीवन ला कैसे तारंव। हाँ, मोला मिले हवे कुबाचा पति, जीवन ला कैसे तारंव। हाँ, मोला मिले हवे दूजा का पति, जीवन ला कैसे तारंव। मोला मिले हवे कुबाचा पति, जीवन ला कैसे तारंव। मोला मिले हवे कुबाचा पति, जीवन ला कैसे तारंव। ए, हंसी हंसी भोजन बनाए हे मोर सैया हर खाही कहिके ना। ए, हंसी हंसी भोजन बनाए हो मोर सैया हर खाही कहिके हो। ए, हंसी हंसी भोजन बनाए हे मोर सैया हर खाही कहिके ना। ए हो, हंसी हंसी भोजन बनाए हो मोर सैया हर खाही कहिके हो। ए बाबा। ओए। आज कैसे गोठियाथस भई बेटी? सही बात हे बाबा। ये बात ह मोला समझ में नहीं आवत हवे। होगा। आज जब ये बात ला सुने वहां पे, वाह, वाह जी। तो आज देख तो सती सफरा हे ते अपन सास माता करा अइसे बतावत हवे दाई वो। वाह, वाह। का कहाथे जानथस? का कहाथे? हंसी हंसी भोजन बनाए हे मोर सैया हर खाही कहिके ना। हंसी हंसी भोजन बनाए हो मोर सैया हर खाही कहिके हो। ओ देख सुख भोजन बनाए हे मोर पति खा लिही कहिके। होगा। तब काला खाथे जानथस? काला? मोरे धनी हर खावे कनखी पे, भोजन ला नइ तो जानय ना। मोरे सैया हर खावे कनखी पे, भात ला नइ तो खावे ना। हाँ, ये हवे कुबाचा पति, जीवन ला कैसे तारंव। मोला मिले हवे कुबाचा पति, जीवन ला कैसे तारंव। मोला मिले हवे कुबाचा पति, जीवन ला कैसे तारंव। मोला मिले हवे कुबाचा पति, जीवन ला कैसे। हंसी हंसी पलंग बिछाए हे, मोर सैया ह रसोही कहिके ना। ये हो हंसी हंसी पलंग बिछाए हे, मोर सैया ह रसोही कहिके ना। ए, हंसी हंसी पलंग बिछाए हे, मोर सैया ह रसोही कहिके ना। ये हो हंसी हंसी पलंग बिछाए, मोर सैया ह रसोही कहिके ना। खा पी के आराम कर लिही कहिके बाबा। हाँ। ओकर बर अतेक सुघर पलंग रजाई गद्दा लगाए हंव। हाँ गा। तभो ले कामे सोथे जानथस। कामे? तोरे धनी हरा सोवे खुर्रा खटिया, पलंग ला नइ तो जाने। हाँ, मोरे धनी हरा सोवे खुर्रा खटिया, पलंग ला नइ तो भावे। हाँ, मोरे धनी हरा सोवे खुर्रा खटिया, पलंग ला नइ तो जाने। हाँ, मोरे धनी हरा सोवे खुर्रा खटिया, पलंग ला नइ तो भावे ना। ये हवे गूंजत पटी, जीवन ला कइसे करंव ना। मोला मिले हवे गूंजत पटी, जीवन ला कइसे करंव ना। मिले हवे गूंजत पटी, जीवन ला कइसे हंसी हंसी इतर मंगाए, मोर सैया हा लगाही कहिके ना। ये हो हंसी हंसी इतर मंगाए, मोर सैया हा लगाही कहिके हो। ए, हंसी हंसी इतर मंगाए, मोर सैया हा लगाही कहिके ना। ये हो हंसी हंसी इतर लगाए, मोर धनी हा ए बेटी, ओए। ये इतर काय बेटी, तेला जाना बता देते। ये इतर सेंट के शीशी हे बाबा। अइसे? चल कहूँ मेर मोर धनी जाही त कम से कम लगा लिही त सुगंध आही कहिथे, का लगा हे संगवारी के, कम से कम संगी साथी मन कही। तभो नइ लगावे। अइसे कहिके नइ लगावे, काला चिपट हे जानथस? काला? मोरे धनी हरा चोरी धनी ला नइ तो जनाए। मोरे धनी हरा डूबे अंडी के, जीवन ला कइसे भरावं। हाँ। मोरे धनी हा चुपराथे अंडी के, इतर ला नइ तो जनाए ना। मोरा धनी हरा चुपरे अंडी के, जीवन ला कइसे भरावं। ए, जीवन ला कइसे तारंव मैं बाबा, जीवन ला कइसे तारंव ना। ये जीवन ला कइसे तारंव मैं बाबा, जीवन ला कइसे तारंव ना। ए, जीवन ला कइसे तारंव मैं दाई हो, जीवन ला कइसे तारंव ना। ए, जीवन ला कइसे तारंव मैं दाई, जीवन ला कइसे तारंव। हाँ, मोला मिले हवे गूंजत पटी, जीवन ला कइसे तारंव ना। हाँ, मोला मिले हवे गूंजत पटी, जीवन ला कइसे तारंव ना, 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 जीवन ला कइसे। जब अतका बात ला सुने भैया, हाँ जी। आ दाई करुणा हे तेहा। हाँ जी। आ देख तो अपन बेटी हवे तेला वहां पे समझावत हवे। समझा हे जी। बेटी। हौ। बेटी एक दिन दुख पाथे तेने एक दिन सुख करथे कहिथे बेटी। जय होवय जी। बेटी, हाँ मन ला उदास मत कर बेटी। हाँ भाई। अरे वो जे दुख देखाय हवे। हाँ बेटी। एक दिन उही तोला सुख देखाही। सियान मन कथे, वो घुरवा के दिन हा बहुरही के बहुरथे कहिथे बेटी। जय होवय जी। जब अतका बात ला सुने। हाँ जी, हाँ जी। सुने के बाद में यार देख तो बड़ा प्रेम के साथ अपन अपन बात में अटल हो गे हे दाई। अब वो सती सफुरा ला समझा के प्रेम से घर में रखे हे। घर में रखे हे। जय होवय जी। अब घर में रखे के बाद में हाँ जी। आज अपन अपन जगह में सुरक्षित हे भैया। या जी, या भैया। पढ़ो पढ़ो सुआ हो सतनाम, बैठो हो या माता कने। पढ़ो पढ़ो सुआ हो सतनाम, बैठे हे या माता कने। ए पढ़ो पढ़ो सुआ हो सतनाम, बैठो हो या माता कने। पढ़ो पढ़ो सुआ हो सतनाम, बैठे हे या माता कने। ए बैठे हे या माता के में गा, बैठे हे या माता कने। बैठे हे या माता कने हो, बैठे हे या माता कने। हाँ, बैठे हे या माता के में गा, बैठे हे या माता कने। हाँ, बैठे हे या माता कने हो, बैठे हे या माता कने। पढ़ो पढ़ो सुआ हो घासीदास बाबा की जय।